नम्है छत्तीसगढ़ नू जो सरना झंडा, धर्मेस चाला आयो ही जो झारखंड ती ओन्दरस की बरचकचस, बरचकादस, नम्है मझी नू, नम्है समाज ता अगुवा गंगा धर्मेस आसिम इसन ओन्दरस छत्तीसगढ़ राज्य नू, आसी संगे साथे, आसी धर्म अगुवर रहचर नखन, अबड़र चाला आयो। और धर्मेसी रूप नू गंगासिन छत्तीसगढ़ ती अइयर धर्म बिहनिन बीजा गे। इन्ना आस ई छत्तीसगढ़ राज्य नू एका लेखा धर्म बिहनिन ओन्दरस की बरचस। ते लेखा गोट्टे राज्य नू इन्नस सरना झंडा, शक्ति झंडा नम्है गोट्टे छत्तीसगढ़ नू इन्ना तगड़ा गे लग्गी रई। और घर घर इन्ना छाई परछाई ही रूप नू दर्शन चिआ लगी। नमन उठाबआ गे लगी, नमन सिखाबआ गे बरचकी रई, लेकिन नाम मल ओक्कदत, मल बुझुरआ लगदत। नम्है पूर्वज आलर रहचर, अबड़र ख़ेख़ेल राज नू केरर तो जिया मार केरर, अबड़र ही ख़द्द ही काया जो रहचा आदिन नोक केरकी रई, जो आद इन्ना झंडा रूपे आयो नमन तेंगा गे लग्गी रई, छाई और परछाई। तो एन शॉर्टकट नू तेंगोन, छाई और परछाई एन्दरा हिके। इन्ना सरना आयो नम्है चाली नू बरी नू एड़पा ता दीवाल नू इन्ना झंडा रूपे दर्शन चिआ गे लगी। ध्यान से मेनो थोड़ा सा। तो नम्है पुरखर रहचर, पुरखर ही आत्मा जो धर्मेस ओन्दस की किरी बरदस, तो ख़ज्ज ही जो साचा रई, अदिन ख़ज्ज नू मिलाबअदस चिदस। तो आ आत्मन की इन्ना झंडा रूपे सरना आयो तेंगा लगी रई, छाई और परछाई, छाई गा कई बरई, लेकिन परछाई ओन जगह इंजकी रई। नमन तेंगा लगी, माने, जैसे एन इन्द्रिम खेमन कोन, होले निमा गे नजर नू एन्दरा बरो, परछाई बरो, छाई मा बरो, परछाई बरो, आत्मा बरो निमा सामने जो, एंग्है रूप दिम बरो आ। एंग्है रूप दिम बरो, एन जैसे चिकदन, अन्ने परछाई बरो की जो को बोर की मला आस बरचकस इन्ना। अन्ने नम्है पुरखर ही डहरेन नेता गे लगी रई आयो। पुरखर नमा भुलना मल्ला। नम्है एड़पा ता माता पिता जो भी रअनर, अबड़र नम्है परछाई रूप नू नम्है हेद्दे बरनर अबड़र। कभी सपना नू एरदत, कभी एन्ने बढ़िया गौर ती सोचदत, तो गौर ती सोचदत होले अबड़र माने बरनर की जिनर करनर, अबड़र नम्है रक्षा नना गे बरनर अबड़र। लेकिन आ चीजें नाम इन्ना भुलकत की नन्ना डहरे नू काला लक्कदत। नमा, नाम भटकारदत, असन कोदने का दुख बोंगोदने, असन कोदने का दुख बोंगोदने। भगवान का नम्है एड़पा नू रअनर, असली भगवान निंगा नाम भुलकत की नन्तरा भटकारदत। तो ई नाम गौर किया के सोचो, नम्है एड़पा ता माता पिता जो भी रहचर, नम्है पूर्वज आलर केरकनर, भी एकासे रहचर ना कौन। तो धर्मेस चंदो गा ओन्टे बिला रई, बीड़ी गा ओन्टे रई, लेकिन ओर्मारिन ओन नजर एरा लगी। ने गलत काम ननर अबड़र एरा लगी, सही काम ननर अबड़र भी एरा लगी। ओन्टा चोरहस हूँ बअदस, हे धर्मे, एन इन्ना ख़ड़आ कोरआलदन, एन अम्मन धर्रादन। आस हूँ ख़ड़ना ती पहले धर्मेसिन गोहरारदस की कादस। जो नीकिम भी रअनर, मलदव लूरर, मलदव लूर बुद्धि वालर भी बअनर, धर्मेसिन गे बअनर, हे धर्मे, एंगा आसिन एन्ने नग्गन, तासिन एन्ने नोंदन, एन्ने टाइप के ओर्मर धर्मेसी मइय्याँ रअनर टिक करनर। तो सरना आयो ऐसा चीज रई कि यहाँ प्रवचन नू चिदम मलदव लूरन धर्मे तर कोटि ननके। अगर नम्है समाज मझी नू अगर नेके मलदव लूरर भी बअनर, अगर नम्है समाज मझी नू अगर गलत काम ननोर तब के पक्का के सजा ख़क्खरो होते। काहे कि सरना झंडा और सरना मनमोली पेंदा जो प्रवचन मनी, आद ओन्टे एन्देर के जैसे तुलसी तम्बा ही जो किरिया जैसे मा बअनर ते लेखा नाम अम्मो चिदत। ए धर्म में दुगुन ते टाइप के नम्है भी मल्ली। तो ज्यादा मा बअदन।